श्री गणेशाय नमः। अथ श्री तुलसी स्तोत्रम्। जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे, यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी, नमो विष्णुप्रिये शुभे, नमो मोक्षप्रदे देवी, नमः संप्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा, कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तुनं, यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरं, या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यैवध्वाञ्जलिं कलो, कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् देवतं जगतीतले, यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु, आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः, अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे, पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता, विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः। तुलसी श्री महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी, धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मीर्प्रिय सखी देवी ध्योर्भूमिरचलाचला, षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मने श्रीहरिप्रिया। तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे, नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे, यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी, नमो विष्णुप्रिये शुभे, नमो मोक्षप्रदे देवी, नमः संप्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा, कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तुनं, यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरं, या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यैवध्वाञ्जलिं कलो, कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् देवतं जगतीतले, यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु, आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः, अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे
परसोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तु नम् यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरम् या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्यैवध्वाञ्जलिं कलो कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् देवतं जगतीतले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तु नम् यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरम्
या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्येवध्वाञ्जलिं कलो कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वेश्यास्तथा परे तुलस्यानापरं किञ्चित् देवतं जगतीतले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसि सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तुनं यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरं या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्येवध्वाञ्जलिं कलो कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वेश्यास्तथा परे तुलस्यानापरं किञ्चित् देवतं जगतीतले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसि सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे
नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः संप्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तु नम्। यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यैवध्वाञ्जलिं कलो। कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् देवतं जगतीतले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता। विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी। धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला। षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया। तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे। नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः संप्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तु नम्। यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यैवध्वाञ्जलिं कलो। कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् देवतं जगतीतले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे।
पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मने श्रीहरिप्रिया। तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तुनं। यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरम्। या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यतितरां यस्यैवध्वाञ्जलिं कलो। कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् देवतं जगतीतले। यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया। लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः। लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मने श्रीहरिप्रिया। तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तुनं। यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरम्।
या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्येवध्वाञ्जलिं कलो कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्यानापरं किञ्चित् देवतं जगतीतले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसि सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तुनं यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वा जगदेतच्चराचरं या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्येवध्वाञ्जलिं कलो कलयन्तीं सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्यानापरं किञ्चित् देवतं जगतीतले यथा पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलु आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चयल्लोके शर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसि सर्वज्ञे परसोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभनेस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्वनी धर्म्यां धर्मानना देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मीर्प्रियसखी देवी ध्योर्भूमिरचलाचला षोडशे तानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्ति मन्ते विष्णो पदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मने श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखे शुभे पापहारिणी पुण्यदे
नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। ओम।